प्यारे दोस्त भा गुलाम हैदर साड़ ऐं महमूद डोरथ गुलाम मुस्तफ़ा साड़ सां गॾु लाड़ दे सफ़र त संद में सिंध जी धरती वणी अहिड़ी जो छा चइजे। संद में सिंध जी धरती वणी अहिड़ी जो छा चइजे। करे सुरमूं खणी पायां पणी अहिड़ी जो छा चइजे। गुलाम हैदर अमन जा तालबू आहियूं न कंहिंसां जंग ऐं झेड़ो। अमन जा तालबू आहियूं न कंहिंसां जंग ही जई झेड़ो। अची दिल ऐं अछा कपड़ा मतल महबूब ही मेड़ो। भिटाई यार भिट धणी असां सां यार तूं भेड़ो। अजीबन खे न आॾी का हणी अहिड़ी जो छा चइजे। संद में न सिंध जी धरती वणी अहिड़ी जो छा चइजे। करे सुरमूं खणी पायां पणी अहिड़ी जो छा चइजे। तते काड़े पगर वाहे कमादन जूं कटायूं कन लटा धोई धमाले पो ॾियो सेबा सिलायूं कन। आंगण उजरा उजारे से सवेले सां सफ़ायूं कन। ठहे थी तेल सुरमे सां फणी अहिड़ी जो छा चइजे। संद में न सिंध जी धरती वणी अहिड़ी जो छा चइजे। करे सुरमूं खणी पायां पड़ी अहिड़ी जो छा चइजे। लॻी वई लाड़ सां आ लहूं अवां खे ॿियो भला छा चऊं। असांखे इश्क सारिन जीअं छंडे फूके चढ़े थो पियो। गुलाम हैदर अवां मुर्की मिली आख़िर हलिया विया ॻोठ पंहिंजे ॾांहुं। असांजी ॻाल्हि जे गल तां अञा ॻोड़ो ॻड़े थो पियो। लॻी वई लाड़ सां लहूं अवां खे ॿियो भला छा चऊं। असांखे इश्क सारिन जीअं छंडे फूके छड़े थो।